जय भोजपुरी सब भोजपुरी श्रोतागण के हम प्रणाम करल बानी जी तिवारी जी। लागत आई पोस्टरवा जोन बा गलती से छूट गईल बा। कोनो खोजे खबर नहीं के 3-4 दिन पहले पोस्टर डाल दियल गईल बा। हमार बैक टू बैक बिग प्रोजेक्ट विद फलाना जी, बिग चिलाना जी। मतलब हिंदी के बड़े बड़े गाना आ रहा बा, बॉलीवुड के फिल्म में गाना आ रहा बा, पवन सिंह जी के फिल्म भी आ रहा बा, गदर फिल्म के डायरेक्टर से मिलल बाड़े जी भैया। लेकिन जौन गाना के पोस्टर जारी कल गईल बा, लामी लामी केस, जौन के विजय चौहान जी लिखले बाड़े, पवन सिंह जी गईले बाड़े और श्वेता महरा देखे के मिलियन और टी सीरीज भारत के नंबर 1 कंपनी के माध्यम से आ रहा बाटे। इससे तो विद्या बिकी के वाला वीडियो जो फिल्म बा, वो फिल्म के गाना उन्हें टी सीरीज से रिलीज होता। हमारा लगा तो फिल्म में गाना आई का 11 अक्टूबर को फिल्म रिलीज होता। वही फिल्म में बतावल जा रहा पवन सिंह के भी गाना आवे वाला बा विद वीडियो। पवन सिंह लोग वो करिए बार आई ना जैसन खाली गा के ही ना छोड़ दिया, इनमें दिखे वाला भी बड़ा ऐसा खबर निकल के आ रहल बाटे। लेकिन पोस्टर जारी कल गई बा लामी लामी केस, जेकरा इंतजार में फैन जे बड़े भटको तारे, ना कोनो खोज खबर मिल रहा बा, ना वो लोग के कोनो जानकारी मिल रहा बा। यहाँ तक के पवन सिंह के कुछ आपन भी जो फैन बा लोग, आपन करीबी आदमी बा लोग, वो लोग के आता पता नहीं के गाना आखिर रिलीज होई के ना होई, कहे नवरात्र का पहिलका दिन हो गई। अब कब नवरात्र से पहले आवेला कतनो लेट लो तो लागेला कि नवरात्र के पहले 1-2 दिन पहले पवन सिंह के गाना आ जाई, आवेला तब वही लागेला कि नवरात्र आ गई। कहे पवन सिंह के नवरात्र जो सीजन बा एक सबसे स्पेशल और सबसे बड़ गायक पवन सिंह कहल जाले। और आज से कई साल से पवन सिंह के ही राज चलल आ रहा बा देवी गीत में। दर्शक भोजपुरिया श्रोता उनकर फैन होगा, चाहे भोजपुरी समाज के कोनो भी दर्शक होगा, कोनो कोना से बाड़े पवन सिंह के देवी गीत जरूर सुनेले, अपना घर में बजावेले। हर एक मंदिर पंडाल में पवन सिंह के गीत बाजेला। और लामी लामी केस जौन के तीसरी से बड़ गाना आवेला बा, लेकिन एक कोनो खोजे खबर नहीं के, खाली कमिंग सून डाल के छोड़ दियल गइल बा। आप लोग कई गो अपने स्क्रीनशॉट लगा देता नहीं, जी तिवारी पर स्पेशल रिपोर्ट बनैले बाइन, देखले बाइन आप लोग, जौना में कई गो फैंस पवन सिंह से नाराज भी बड़े, रिक्वेस्ट कर रहे बड़े, उनका मैनेजमेंट टीम से भी सवाल पूछ रहे बड़े कि का आप लोग करत हैं, जब बॉलीवुड हिंदी सॉन्ग ठीक बा, उको ठीक बा, बहुत बढ़िया बात बा, अच्छा बात बा, लेकिन जो भोजपुरी होकर के काहे भुलाते हैं, अपन काम के काहे भुलाते हैं, जौना काम से आप लोग के पहचान मिलल बा, जौना काम से ही आप लोग जानल जानी, पता चलता हिंदी गाना मान ली दिखावे में हो रहा, लेकिन पसंदे ना आवे। भोजपुरी दर्शक हिंदी गाना सुने के रही तो कतने हिंदी में बढ़िया बढ़िया सिंगर वालों, कतने हिंदी के बेस्ट बेस्ट गाना वाले, लेकिन भोजपुरी श्रोता जे बाड़े वो भोजपुरी गाना के पसंद करेले। वो गाना के गा गा के पवन सिंह, खेसारी लाल यादव, चाहे जे भी बालों सब कुछ बनल बालो, ते गाना के अब तक कोनो अपडेट नहीं है, ना ही कोनो जानकारी बा कि गाना कब तक आई। टी सीरीज से आवे वाला बा, बिक्की विद्या के टी सीरीज से गाना फिल्म के लॉन्चिंग हो रहा बड़े, हो सकता अनुमान तो अनुमाने लगावल जा सकता, क्या टी सीरीज से हो आवे वाला बा, टी सीरीज से हो वाला बा। 11 अक्टूबर की फिल्म रिलीज हो रहा है, जिसे स्त्री 2 रिलीज होके वाला रहे, वही बीच में पवन सिंह से रातों रात गाना गवा के भौकाल मच गई। वही तरीका से 11 अक्टूबर के जौन बाद दशहरा के शुभ अवसर पे रिलीज हो रहा बिया बिक्की विद्या के वो वाली वीडियो फिल्म, जौना में पवन सिंह के गाना सुने के और देखे के भी उनकर लुक मिल सकता है। जी हाँ भैया, लेकिन पवन सिंह के जो गाना बा लामी लामी केस, जौन टीसी से आवे वाला बा, ओकर पोस्टर जारी करके कोनो खोज खबर नहीं के पवन सिंह के टीम के तरफ से। और दर्शक परेशान बाड़े, उनकर चाहे वाला, उनकर फैंस सबे इंतजार में बा के कब गाना आई, का रिपोर्ट बा, आई के ना आई, हो गारंटी नहीं के, काहे कुछ रिपोर्ट अभी बतावल जात नहीं खे। ऐसा लागता जैसे ही पोस्टर जारी करके मिस्टेक से पोस्टर वायरल हो गइल बा या भूल गइल बा, लोग देवियो गीत चलता। आप लोग के का जानकारी बा, का कहता है, का बारे में सोचते हैं, जरूर अपन राय नीचे कमेंट सेक्शन बताई जा। जय भोजपुरी, ऐसे एक तब बना कर रखी।